मेरे जितने भी नौजवान साथी हैं, मेरी मातृ शक्तियां हैं, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़कर राम राम। हमारी तरफ से भी राम राम। चुनाव के मात्र आप ये लगा लो 16-17 दिन रह गए, और आज की डेट में सभी को चुनाव चिन्ह भी मिल गया। आपके बेटे का, आपके बच्चे का जो चुनाव चिन्ह आया है, वो आया है गन्ना किसान। किसान गन्ना लिए पावेगा। अब बात ये आती है, दिन रात चुनाव चालेगा आज तै, रात में 1 बजे भी अगर गेट के बाहर को आवाज आवे तो न्यू मान लियो वोट मांगणिया आ रहा है। पर एक बात जरूर सोच लियो, ये वोट मांगण आवे हैं, किमे काम भी आए हैं आज ती? क्योंकि ये जो मेरी माँ हैं, ये मेरी भाण हैं, ये मेरी बेबे सारी फोन चलावें, सारी पढ़ी लिखी हैं। एक बात नै गौर तै समझ लियो, जब कोई एक बात कहे, अक वोट दियो जी, उस तै न्यू जरूर बूझ्या करो, क्या बात की द्यां, करां के का तो? क्योंकि वोट तो दे देंगे, घरां किन राखणी है, कोई नहीं राखता। पर न्यू बता भाई, म्हारे खातिर करेगा के? उन धोरै बात नहीं पाओगी, उन धोरै दो बात पा रहे। एक बा बणा द्यो, विकास करांगे। इब न्यू बेरा ना हो, विकास क्यां का नाम के करे हैं। अर वोट लिए पीछे, बणे पीछे, 5 साल ती ये थारे थ्यावेंगे नहीं। या बात बता दी है, आगे नहीं थ्यावेंगे। क्योंकि जो पांच बार आड़े तै बण लिया, जिनकी उम्र 74 साल तै ऊपर हो रही, वो भी एक बात कहण लाग रहा, बोले, एक मौका दे दो। जुल्म की बात नहीं है। और सुनो, एक बात और बता दूं हूं, जै इब कोरिया गलती तुमने कर दी, अगली बार है ना, अगली बार 80 साल तै ऊपर का हो जाएगा, हो सके है। अर्थी के सहारे लोट्या हो, हाथ में ग्लूकोज चढ़ा रखा हो, जब भी न्यू कहेगा आखिरी मौका मिल जाएगा। क्योंकि एक खास बात है, जब गाय है ना, गाय गौ माता, और वा पावस जा, उसके नीचे बाछड़ू दूध पीता हो, उन्नै कितना ए करड़ा खींच लियो, उल्टा नहीं हट्या करे। तो इन्नै आ रहा है सवाद, इन्नै थ्याण लाग रहा माल, ये उल्टे क्यों हटेंगे? ये धाएंगे तो तमनै हटाणे पड़ेंगे, खूंटे पर बांधणे पड़ेंगे। आप लोगों के स्यामी पहला तो एक बात बता देता हूं, थारे छोरे तै वोट क्यों दियो, उसका कारण बताऊंगा। थारे स्यामी तीन कैंडिडेट हैं, एक कांग्रेस का, एक बीजेपी का, एक थारा बाळक। पहले नंबर पर बात अपनी कर ल्यां, उनकी पीछे कर ल्यांगे। आपके बेटे नै, आपके भाई नै 1000 तै ज्यादा तो वे भाण बेटी ब्याह राखी जिनके सिर पर माँ बाप का साया उठ गया था। दूसरी बात, भाण बेटी गरीब की हो ना, चाहे गरीब की, झाड़ बोझड़े भी उसके बैरी हो जाए। थारे बाळक नै 156-57 ऐसी भाणां का भाई बणकै भात भर राख्या, जिनका पाटड़े पे चढ़ण ती भाई नाम की चीज नहीं थी। 5000 से ज्यादा झुग्गी झोपड़ियां में रहण आळे वे परिवार बसा दिए जिनके घर में पीणे के लिए पाणी का मटका तक नहीं था। और जब सारे काम बताण लग गया ना, तड़का हो जाएगा। ये काम है, ये काम थारे बाळक नै जब कर राखे हैं, सोनीपत सेक्टर 23 में खुद किराए के मकान में रहे। और इब थारे तै एक बात बूझना चाहूं हूं, कांग्रेस का, बीजेपी का, एक 74 साल का, एक 65 साल का, राजनीति करते दोनुआं नै 30 साल तक राज में रहते हो लिए। एक 96 में एमएलए बण्या था, एक 96 में एमपी बण्या था। दोनुआं नै कट्ठे कर लियो, जै थारे बाळक तै आधे काम भी करे पा जा, थारा बाळक जिंदगी में थारे तै शक्ल नहीं दिखावैगा, गारंटी है। जब एक बात बताओ, काम के ना धाम के, वोट दे के के फूकोगे, जै बण भी गया तो? कोई सा बता सके है थारे घर पे, गरीब की दर पे, मजदूर की दर पे, किसे मजदूर की भाण बेटी के ब्याह में दोनों आड़े तै कई कई बार वोट मांग के लेके जा रहे, आज ती आए हों तै। वोट मांगण तै न्यारा बताइयो, वोट मांगण तै ये मनमाना चणिया में भी चले जाएंगे, छड़ा बड़ा है, बिलारा ठा के बूझ लियो, गूठा दाबण की आशंक होते, उड़े चले जाएंगे। बात कर रहे हैं आड़े की, आए हैं आज ती? नहीं आए ना। फिर कोई सा काम बता दो, किसे गरीब भाण बेटी के दुख में शामिल होए हो? नहीं होए है ना। फिर एक बात बता दो, जो थारे सुख में ना, थारे दुख में ना, इन एक रूल बना रख्या है। ये बेरा किसके घर पर जाया करें? जिसकी मोटी तै गोज हो, आच्छा अमीर माणस हो, गाड्डी तै तले पां नी टेकता हो, जो गरीबां ने दाब कर राखता हो, जिसके पल्ला 500-400 पर्ची हो ना, जो न्यू कह रईस आदमी, इन तै रपिये बांट के खरीद लूंगा, इनकी थप्पड़ मार के वोट गिरवा लूंगा, ये उनने पकड़े हैं, तमने नहीं। बेरा क्यों पकड़े उनने? थारी ये गिनती ये नहीं करते किते। थारे जो घर आले हैं, उनकी तो गिनती एक चीज में कर रहे, गरीब आदमी की तो। एक रात पहले बोले, इन तै दारू बांट देंगे, हजार हजार पुलटी दे देंगे, इन तै वोट मांगने की क्या जरूरत है? मैं थारे तै एक बात बूझूं हूं, 1000 रुपया में 5 साल कट जाएंगे? अच्छा, ये एक बात सुनो, जिन्हें 10 करोड़ की दारू बांट दी, 10 करोड़ रुपये नगद बांट दिए, 20 करोड़ की मॉल टिकट ले आया, 50 करोड़ रुपये जो अपने ऊपर ला रहा है, थारा भला क्यां ती करेगा वो? सबसे पहले तो वो थारा गला काटेगा। वो 50 करोड़ तै 500 करोड़ कमावेगा, और वे 500 करोड़ कित तै कमावेगा? जो थारे हलके में लागणे थे, थारे बाळकां के लागणे थे, थारी पढ़ाई लिखाई में लागणे थे, थारी गाळां में, रोडां में, सड़कां में जो लागणे थे ना, वे रुपये कमावेगा। एक मेरी बूढ़ी माँ का इंटरव्यू देखण लाग रहा, एक गाम का, बेचारी देसी थी, बोलणा घाट आवे था। सबकी लैटरिंग बन रही थी गाल में, एक बूढ़ी लुगाई की ना बन रही थी, अनपढ़ सी माँ थी। पत्रकार ने बूझ ली, बोल्या री माँ, सबकी लैटरिंग बन रही, तेरी लैटरिंग कड़े गई? छोटती न्यू बोली, मेरी ने तो सरपंच खा गया। इब न्यू बेरा ना उ माँ ने भी के बूझण लाग रही है, के खवाण लाग रही है। तो ए थारी है ना, थारी ये लैटरिंगां ने भी खा जाएंगे, क्याएं ने नहीं छोड़ेंगे। तो थारे ते एक बात कहण लाग रहा हूँ, जा काम करवाणे हैं, काम थारा बाळक के कर सके वे बता दूं। झूठी बोर बड़ाई की कोई बात नहीं। बणन तै पहला ये काम कर रहा, के बणे पीछे के कर सकूं वो सुणो। थारे जितने बाळक हैं गोहाना हलके में, पहली क्लास तै लेके चाहे पीएचडी कर लियो, फीस का 1 रुपया नहीं लागण दूंगा, इस बात की गारंटी है। दूसरी बात, इलाज एक इसी चीज हो रही है, बीमारी इसी चीज हो रही है, जब भयंकर बीमारी हो जाए ना घर में, कैंसर जिसी, पूरे घर का धोणा धो दे है, कासण तक भी बिक जा है, रिश्तेदारां पर कर्जा ले लेंगे, घर धरती जमीन बेच देंगे, और लास्ट में माणस बचता ना, घर में को खूड बचता ना, बाळक कर्जे में दबे रहे। फिर वे बेचारे डर के मारे कर्जे आला को गोली खा, को फांसी खा। घर घर की कहानी हो रही है या। जै थारा बाळक विधायक बन गया, 1 रुपये का इलाज हो चाहे 1 करोड़ का, 1 रुपया नहीं लागण दूंगा, इस बात की गारंटी है। इस तै अगली बात आया करे रोजगार की। गरीब हो चाहे अमीर, सब एक बात सोच्या करें। वा बात न्यू सोच्या करें कि म्हारे बाळकां ने सरकारी नौकरी मिल जाए। सब सोचे हैं, अगर जब नौकरी मिल गई तो तम ना गटूक हो जाएंगे। इब इनने के कर रख्या है, इनने एक रूल बना रख्या था, जो इनका झोला ठावेगा, जो इन तै 5-10 लाख रुपये देगा, ये उसके एक बाळक ने लवावेंगे, थारे ने नहीं। और वोट सारयां की करवावेंगे, उसके कहे ते जिन्हें चौधरी बनाओगे तम। उसका एक बाळक लागे तो थारे घर में कौन सी रोजी रोटी आओगी? नहीं आवे ना। थारा बाळक थारे बीच में वादा करे है, थारे जितने के बाळक हैं, उन्हें फ्री में शिक्षा दे के अच्छे लेवल की, इसका बिल बनाऊंगा। किसी नेता मंत्री के पांव पकड़ने की जरूरत नहीं है, अपने आप जा जा नौकरी लागेंगे, इस बात की गारंटी है। इब शिक्षा फ्री, इलाज फ्री, रोजगार मिल गया, एक चीज रहेगी। एक बहुत बड़ा बोझ होया करे गरीब आदमी के सिर पे, माँ के पे भी, बाबू के पे भी। जब छोरी सवासण हो जा ना, वो बोझ हो है कि का ब्याह करना है। थारे बीच में थारा बालक एक वादा करे है, इतना तम यकीन भी कर सको हो। जब किराए पर रहते हुए मैं 1000 छोरी ब्याह सकूं हूं, और जब मैं एमएलए बन गया, 1000 हो मेरे हलके में, चाहे 2000 हो, चाहे 5000 हो, और चाहे 10,000 हो, थारे ऊपर दाब नहीं आने दूंगा, सारी भाण बेटियां ने एकला ब्याह दूंगा, या गारंटी है। इसके बाद रह गया थारे धोरे एक काम, खाणा पीणा, वो तमने खुद करना पड़ेगा, टूक तोड़ के मुंह में मेरे ते भी नहीं दिए जा। मानते होगे? जो वे थारे बीच में आओगे, इब तम नून पर काम बूझने पड़ेंगे। अक वोट लेण तो आ गया, करेगा के? इस बात ने याद कर लियो। एक बात और नोट कर लियो, थारा कांग्रेस काम आवे ना बीजेपी काम आवे, ये सारे एक थाली के चट्टे बट्टे हो हैं। प्रेम ते टिकट ना मिले तो प्रेम चले जाएंगे, प्रेम ते ना मिले तो प्रेम चले जाएंगे। इनका यो एक काम, उदाहरण के तौर पे, यो जो बीजेपी ते लड़न आ रहा है, जिन्हें डॉक्टर डॉक्टर कहे हैं, 96 में निर्दलीय लड़या था, अपने आप झूठी आप पर गोली चलवा ली। अखबारां में खबर आ गई, वो मार गिरया नेताजी, मार गिरया। सादे टाइम थे, वो बात के कारण इलेक्शन जीत गया। उस तक यो कांग्रेस पार्टी में चला गया। क्यों? जब कांग्रेस की लहर थी, या 14 में बीजेपी की लहर आई, प्रेम कूद गया, उड़े तक बन गया। अरे भी ना थोड़ी बहुत शर्म नहीं आती? जब कांग्रेस में जाएंगे जब तो न्यू कहेंगे बीजेपी बहुत गंदी पार्टी, और बीजेपी में जाएंगे जब न्यू कहेंगे कांग्रेस बहुत गंदी पार्टी। दोनों ने गंदी आप बना दे, दोनों के नाम पर वोट मांगे हैं, चाला कर रहे। तो आपको एक बात बताता हूं, एक बात ना नोट कर लियो, नेता मंत्री ना तो किसी के होया करे, ना ये किसी के थे। इनको होया करे एक अलग जुनून, न्यू कहा करे राज का, ब्याज का, खाज का, जिन्हें सवाद आण लाग जा, छोड्या नहीं करे। पहला तो ये खुद बनन लाग रहे हैं, अगली बारी अपने छोरियां ने खड़े कर देंगे, उस तो अगली बार अपने पोत्यां ने, थारे पल्ले के पड़ेगा। सारी चीज महंगी कर दी। ये छोटे छोटे बालक भी स्कूल में जा ना, प्राइवेट स्कूल में 2500 रुपये इनकी फीस, 1500-2000 बस आला ले ले, 1000-1500 रुपये और क्या के मांग ले, यानी कि एक बालक संभालन के महीने के पहली क्लास के 5000 तै 6000 रुपये खर्चा आ जावे कि नहीं आता? थारे ते एक बात कहने लग रहा हूं, जो अपने बच्चा का भविष्य चाहिए, अपनी फसल और नस्ल बचानी है, या थारी जो आने वाली नस्ल है ना, या ताकतवर बनानी है, तो तुमने बदलाव करना पड़ेगा। ये एमएलए की कुर्सी पे जब तक थारा खुद का बालक, खुद का बेटा, गरीब का, मजदूर का, दलित का, किसान का, जवान का नहीं बैठेगा, थारा भला नहीं होगा। इस बात ने याद कर लियो, कोई सरकार आ लियो और कोई जाए। तो हाथ जोड़ के मेरी माया ते एक विनती है, जै थारा बालक हार गया ना, थारे तम जीतनी हो ना, थारे सारा की उम्मीद हार जाएगी, थारे बालका में कदे हिम्मत नहीं होगी किसी के खिलाफ लड़न की और आवाज ठाण की। या बता देता हूं। और गैल गैल एक बात और बताऊं हूं, देखो भारत में कितने बड़े चौधरी बने रहा, एक कमरे में भीतर बड़ते थारी चल रहा है, म्हारी नहीं चलती। ये म्हारे काका ताऊआं ने और समझाओ, ये गलत चल रहे हैं थोड़े। ये सरकारां के पल्लू पकड़े रहे हैं। मैं फलाणी की गेरूंगा, मैं धकड़ी की गेरूंगा, कोई धड़ी तोलन नहीं आओगा। चार दिन का मेला है, पांचवें दिन कोई नहीं बूझेगा। तो हाथ जोड़ के एक विनती है, अपने बालक का साथ दो, अपने बालक के हाथां ने मजबूत करोगे तो किते न किते थारी आने वाली जो पीढ़ी है थारी वा मजबूत होगी, तमने टाइम पा के टूक मिल लेंगे। मेरी बात को गलत लागी हो, हाथ जोड़ के माफी चाहूं हूं। थारा बालक हूं, थारा बेटा हूं। एक प्रोग्राम में और जाना है, आप लोगों से साथ में इजाजत लेता हूं। इतने प्यार प्रेम से मेरी बात सुनी, आप सभी का धन्यवाद। सारियां ने राम राम, जय हिंद।